राधा ला तो मैं वादा कर डरे हूँ, कहीं से भी ओकर बर 50,000 रुपया लहूँ, लेकिन मोला ये समझ नहीं आथे, कहाँ से लाऊं ओकर बर 50,000। अभी के जमाना में कोई मंगहूँ ना, मोला कोई दे नहीं। हाँ, एक काम करथों, घरे डहा जाके देखथों। घर में कोई हो गा? दाई, बाबा। ले दे के धान पान ला भी सकले हन, ले दे के आधा थोर हर मंडी ले गे हन, अउ मंगइया मन ह। मैं तो मंगइया सन दिखत हों? तो ओसने चिल्लाएस गा। वाह, कहाँ हे दाई हा? वो मामी हा, वो ह तरिया गे हे नहाए बर। तरिया गे हे? हाव। अउ बबा? ममा तो वहाँ जगदलपुर गे हे जी, आंगा देवता खेलाए बर। अरे, तो वइसे में तहूँ एक कन दुकान जा जी, ये दे धर। मैं काबर जाऊँ जी? जा ना भाई। नी जाऊँ। जा ना रे। ते सहीच के देबे तब भी जाऊँ। अब अभी हलवा जलवा धर ले। ले दे ता। हाँ। राधा ले आबे। हाँ। अउ राधा नहीं रही ना, त केस ले आबे, चल जा। अब मोर बर जी। हाँ, तोरो बर। हाँ। ए दे धर। जात हूँ ना। हाँ, अउ जल्दी आबे। हाँ। देखथों अलमारी। दिमाग खराब कर देथे। दुकान में नानुक टुरा ल बइठारे हे। मार ना कइसे बोहाय सिगरेट असन। आधा तेकर कारण हो। मैं ह का करे हूँ? जी। वो दुकान में नानुक टुरा ल बइठारे हे भइया। हाँ। अइसे बोहाय। छोड़ भाई। राधा ल दे। राधा? हाँ। मैं दुकान में गेंव भइया ना, हाँ। तो दुकान वाले ल केहेंव, हाँ। राधा देत गा कहिके, हाँ। तो का कथे? हाँ। राधा तो मड़ई गे हे, काली काय नहीं हे कथे। छोड़ ओला, केस ला ला। केस? हाँ। केस दे गा केहेंव ना, हाँ। तो का कहे? हाँ। काली देवार आ रिस बाबू, हाँ। केस के बदला फुग्गा ले देंव कहाय। भाई, हाँ। सौंफ जानथस? सौंफ? झिल्ली में भराय रथे। हाँ, हाँ, हाँ। उही ल कथे जी राधा। वो बरतिया मन जाथे, खाना खाथे त देथे तइसने वाले? हाँ, उही ल कथे। त वोसने नी कथे जी। अउ सुन, हाँ। सुपारी, हाँ। माखुर, पाउच, हाँ, हाँ। उही ल कथे जी। त राजश्री नी कथे जी। त उही ला तो केहेंव जी। अब ते काम कर जी, घर में रहा। हाँ। अब मैं जात हूँ खेत डहर। हाँ ना? ना। हाँ, अउ हाँ, मैं आ रहे हूँ, तेला मत बताबे। काबर नी बताहूँ? मत बताबे भाई। बताहूँ भइया। मत बताबे। बताहूँ कथों ता। महूँ बता दूँ, जा। काला बताबे? तोला दुकान भेज रहे हूँ तेला। मत बताबे भइया। हाँ। ते मोर भइया अस ना जी। हाँ, मोर भाई। मत बताबे। हाँ, इंचेच रह रा। हाँ। आ रहे हूँ तेला मत बताबे, मैं जात हूँ। नी बताऊँ। चल भइया, मामी आही तहन दबा के भात खाबो। चल दई, मोर भांचा देखत होही, मामी नहाय गे हे, कइसे नी आत हे कहिके। अई भांचा। आगेस मामी। अई आगेंव मोर लाल, आगेंव अब्बड़ देर ले नहाथस वो। ते त माई लोगिन के नवहई मन ला जानथस बेटा। हाँ। बड़ जान लाग जाथे मोर लाल। अब भूख लागत हे अब्बड़ के मामी। ये दई, बड़ भूखा हे मोर हीरा, तइसे लागथे दई। त मामी। त लाव बेटा। दे जल्दी दे। ले लावत हँव मोर हीरा, हिचका बइठे रह ना। हाँ, हाँ। ये दई, मैं नहाय बर गे रहेंव, त तो ये भीतरी कपाट बेड़ी लगा गे रहेंव। अउ देखथों कि भीतरी में अलमारी के पइसा घला नी दिखत हे। अउ यहू कइसे खुल्ला हे? भांचा ले एक बार का पूछ के देखथों। ये भांचा। का होगे मामी? अई उठ तो बेटा, उठ तो। वाह, का होगे, का होगे? मैं नहाय गे रहेंव, त घर में कोनो आय रिहिस का? कोई नहीं आय मामी। कोई नहीं आय? कोई नहीं आय। त यहाँ देखथों, भीतरी कपाट बेड़ी मन कैसे खुल्ला हे? वाह, बिलई ह भुड़ुंग भड़ंग करत रिहिस मामी। बिलई हा? हाँ। अउ ये भीतरीच के नहीं, वहाँ भीतरी में अलमारी कपाट घला खुल्ला हे। हाँ। अउ ओमे राखे रेहेंव मैं 50,000 रुपया, वहू ह नी दिखत हे। मैं नी जानों मामी। ते नी जानस? हाँ, नी जानों। मैं नहाय गे रेहेंव, त घर में कोनो आय रिहिस का? कोनो नी आय मामी। अउ ते ह कहीं घर ले बहिर डाहन घूमे गे रेहे का? नी जाओं मामी। नहीं गे रेहे? हाँ, हाँ। ते कथस, ना तो घर में कोनो आय रिहिस हे। नहीं आहे। ना तो ते ह घर ले बाहिर गे हस। नी गे हों। त अलमारी के 50,000 रुपया धरिस ते धरिस कोन रे? हरामखोर। कोन धरिस रे? मत मार मामी। काय के रे? काबर मारथस वो? कहाँ हे 50,000 रुपया? मामी। कहाँ हे रे हरामखोर? मैं नहीं जानों मामी। ते नहीं जानस त जमीन खा गे कि आसमान रे। नहीं मामी। काय के रे? झन मार ना मामी। कहाँ हे पैसा? कहाँ हे पैसा रे? कहाँ हे रे? मामी। हाँ, का होगे? मैं नहीं चोराएंव मामी। ते उठ। ते नहीं चोराय त कहाँ हे? ते नहीं चोराय त जमीन खा गे कि आसमान रे? कहाँ हे रे? नहीं, बता रे, नहीं जानों। काय के रे? मैं पैसा कौड़ी ला नी जानों मामी। नहीं, वो 50,000 रुपया ला खा गे रे चोट्टा। कहाँ हे पैसा, कहाँ हे? नहीं मामी। सही, सही, सही बता, कहाँ हे रे? नहीं जानों मामी। नहीं जानस? नहीं जानों मामी। त ते नहीं जानस का? कस रे चोट्टा, अइसे मोर घर में तोला का चीज के कमी हो गे रे? तोर ममा कहि के तोर बर बने बने कपड़ा लत्ता मंगाएंव, बने बने तोर बर खाए पिए बर मंगाएंव। नहीं। अउ ते का करेस रे? नहीं चोराएंव। जे थाली में खाए तिही थाली में। वाह रे, वाह रे, जेला मैं अपन छाती के कलेजा के टुकड़ा समझेंव, वो हा चोट्टा निकल गे रे। मामा गा। ए मामा। कहाँ तोर मामा रे? कहाँ? कहाँ तोर मामा रे? सुन रे हरामखोर, अब तोला मोर घर में रहे के कोई अधिकार नहीं हे। ये मामा। काय कहे रे? ते मोला बने बने कपड़ा धोके मामा। वाह रे, वाह रे, वाह रे। तोला बने बने खाना खवाऊं के। इहाँ लाके ते मोला लाते लात खवाथस मामा। त नहीं, तोर आरती उतारंव रे। सुन रे, ये कपड़ा लत्ता का तोर बाप घर के रे? नहीं मामी। चल हे रे। काय रे? तोला मोर घर में रहना कोई अधिकार नहीं हे। अइसे झन कर मामी। अइसे झन कर मामी। अइसे झन कर। वाह रे पापनी तोर सही, ये दुनिया म कोई नहीं। वादा करके तैं अभागिनी, भांचा ल राखहूं बेटा सही। देवता असन ला मारे बर नइ कांपिस तोरे हाथ हा। भांचा ल मार के घर ले निकाले, का कलंक कर डारे अपन माथ मा। मामा गा। मम्मी। अई का हो गे? ए मम्मी। अई का हे? मोला अब्बड़ के भूख लागत हे, दाई, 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 दाई। लइका बड़ भुखाय हे तइसे लागथे। भात खाबे बेटा? हाँ, भात खाहूँ, मम्मी। अई रा, रा, मैं लावत हँव, ला ना, मम्मी, ला ना। मम्मी, दे ना, मम्मी। ले बेटा, ले खा। खा। चारों कोना। कोन ला रोक डरवाथस रे? काय कहे रे? मम्मी। चारों। सुन रे, ए कुकुर, एला धर। अउ जा गली गली हिड़न भीख मांग के खाबे। अउ कोनो दे दिस ते दे दिस रे हरामखोर। हिड़न भूख लांघन। अउ सुन रे कुकुर, ते तो मोर घर में कोई लहुट के आए ना रे, त ये घर के डेरौठी ना, नहीं, मामी। जिंदा काट के। नहीं, मामी। ममा गा। कास मोर मतारी। ए मतारी। कुसूर की आजा मोर माँ। है इन्हें सजा। तोर बेटा पुकारत हे माँ। जिंदगी यही है। माँ। जिंदगी तो क्या, जिंदगी यही है, तो जिंदगी तो क्या। तू ही मन दाई ददा, तू ही भगवान हो। ठोंभा खोंच दे दे दाई, एको पैसा दान हो। मन दाई ददा, तू ही भगवान हो। ठोंभा खोंच दे दे दाई, एको पैसा दान हो। हाँ। दर्शक बंधुओं से मेरा निवेदन है कि आप जो दान दे रहे हो, आपका दान व्यर्थ नहीं जाएगा, व्यर्थ नहीं जाएगा। अब आप जो दान दे रहे हो, हम इस पार्टी के माध्यम से कोई मंदिर में, कोई जगह भागवत या कोई जगह रामायण होता है, हम उसमें आप जो दे रहे हो दान, वो पैसा को हम दान में देते हैं। तो इसी कारण मैं कहता हूँ कि हमारे पार्टी कहता है कि आपका दान व्यर्थ नहीं जाएगा, व्यर्थ नहीं जाएगा, व्यर्थ नहीं जाएगा। काय कहे रे? नहीं मामी। हाँ। ये पैसा ला ये गांव वाले मन दे मामी। ये गांव वाले मन तो दे रे। हाँ मामी। त तोल काय कहे रे हम? मामी। ओ मामा। ए मामा गा। मामी। काय कहे रे? ऐसे झन कर ना मामी। का नी करो? ऐसे मत कर मामी। कैसे नहीं करो रे? एती आ रे। काय कहे रेहों तोला रे? उठ रे हरामखोर। ये घर ला, ये गांव ला छोड़ के जा केहे हों, त यहाँ काय करत हस रे? काय करत हस रे चोट्टा? अब कोन तोला यहाँ भीख मांगे ल किहिस रे? नहीं, मामी। 50-50 हजार रुपया चोरा के भर डरे। नहीं चोरा, मामी, नहीं चोरा। एती आ रे, एला धर, धर एला, धर एला रे। अब चल। अब सुन, का कहे रेहों रे? ये गांव ला, ये घर ला छोड़ के चल निकल। अउ का कहे रेहों, सुनेस ना? ते तो कोई दोबारा मोर घर में आए रे, तोला गोंदा गोंदा काट के ये रोटी कर जा। सुने ना? हरामखोर। कहाँ हे मोर महतारी? आज ते होते मोर माँ, ते तोर बेटा दर दर नहीं भटकतिस। महतारी, आज ते मोला जनम देते बर काबर नहीं मार डरे मोर माँ। दादा गा। वाओ, ये है मेरा पूनम ढिल्लो। हाँ। I love you, darling. I love you, darling. कैसे डार्लिंग? ते नानचुक रहे त तोर डोकी दाई तोल नी सेकिस का या? नहीं सेकिस। तभी हरे तोर नाक ह बड़ लंबा हे ते। ते मोर से शादी करबे या? कर लेबो या। चल भगा, करबो ता। चल दई, मोर किसन आगिस होही, चल चल के देखथों। आई, यहाँ तो आए नहीं हे। आई, मोर धोखा तो नहीं दे दिस। चल 5-10 मिनट अउ देख लेथों। ते आए नहीं रे मोर मयारू राजा, नदिया के तीर आवा। नदिया के तीर आवा। राधा ला तो मैं 12 बजे के टाइम बताय रहेंव, अब मैं ही 1 बजे निकलत हंव, आज तो मोर खैर नहीं हे। चलथों का, बड़ दिन हो गे खेत डहन एको दिन नइ गे हंव। आज खेत तल ले अइसे घूम के निकलिहंव। हव, तहू आ, तोरो शूटिंग हो जाही। राधा मोर ले पहिली पहुंच गे। ए राधा, राधा। का हो गे? ते तो जोजवा हस त काला पीछू नइ आबे रे भोकवा। माफ कर दे कहत हस। देख तो के बज गे तेला। 1:30 बजत हे। 1:30 बज गे कहत हस। ले ना राधा, माफ कर दे। हाँ किशन। हाँ, पाँव पर ले एक बार टूरी के माफी मांग ले। अई सुन ना किशन। हाँ। अई मैं काली केहे रेहेंव तेला लाय हस या? काला? अई काला कथस, भुला गेस का? बताबे तब तो। अई 50,000 रुपया ल या। अच्छा ओला राधा। हाँ। ते बोलबे मैं नी लाहूँ, अइसे हो नी सके या। अई त दे ना ते। ए दे। अई दे ना। अई सुन ना किशन। हाँ राधा। या मोर नावा गोदना ते कब गोदवा डरेस या? एला ना। हाँ। मैं ह दल्ली के मड़ई गे रहेंव ना, उहिंचे गोदवाय हंव या। अई। एक बात कहंव का राधा? अई का बात हे या? जइसे तोर नाव के गोदना मैं अपन हाथ में गोदवाय हंव ना राधा। हाँ। मोर नाव के गोदना ते अपन हाथ में गोदवा लेतेस का? अई ये तो अच्छा बात हे किशन। सही में ना? हाँ। मोर नाव के गोदना गोदवा ले राधा हाथ मा। तोर नाव के गोदना गोदवाहूँ राधा हाथ। किशन। हाँ राधा। ये 50,000 रुपया के जरूरत नहीं हे किशन। काबर? मोर से कतका मया करथे कहिके नी। आई। मोर परीक्षा लेत रहिस ना? हाँ। मोला पता रहिस राधा कि ते मोर परीक्षा लेत हस वो। हाँ किशन। अब महूँ ना तोर से बहुत मया करथों राधा। हाँ किशन। अउ ये परीक्षा मोला पास होना बहुत ज्यादा जरूरी हे। हाँ, किशन। पूरा, पूरा, पूरा पास हे, 100 में 100। पूरक भी नहीं आस एको ठन में। आई सुन ना किशन, हाँ, हमन राधा। कब तक इसने लुका छिपी मिलत रहबो किशन, ते कुछ करतेच नहीं आ। सही कहत हस राधा। मत मिलो रे काकरो भर्री भांठा में। एक न एक दिन आसपास के मन ला पता चल ही जाही। पता चल जाही किशन। बदनामी भी होही राधा। हाँ किशन। एक काम करों का? आई। तोर घर में डोली ले आवं का राधा? अइसे कइसे ला लेबे ओ? अरे मोर दाई अउ मोर बाबा ला मैं मना लूँ। मान जाही ना? मान जाही, मान जाही। वो दे के भाखा मान जाही। मान जाही। बस ना, हाँ। ते एक हफ्ता बाद तैयार होके रबे राधा। हाँ किशन। चल राधा, मैं जात हूँ। जात हस? हाँ। आई सुन ना किशन। हाँ। तुमरो घर तो वीरान हावे, अउ हमरो घर वीरान हावे। चला त छोड़ चल त संग में जाबो ना। चला। चल त। चल हमरो घर वीरान हे, महूँ जाहूँ। अच्छा नाम कमात हस रे बाबू। अच्छा काम करत हस वो नोनी। महूँ ल याद आ गे प्यार वाला किस्सा। ओहो! वाह! ते करथस रे? मैं काबर चूमेंव? काबर चूमेस? एक कभुक ले तुहर गाँव महूँ चार भांठा में। हाँ। तो तोर बर चिन्हा छोड़ का। अच्छा, चिन्हा ये? हो। त सियान आदमी लोग से करे के रे। ए बाबा। ओए। अरे बड़ा दूर से आया हूँ बाबा, जरा पानी तो पिला दे। ऐसे? अब पानी नहीं है, तेरा आइटम को मुझे मिला दे। आइटम, ए, सियान आदमी ल कहे के रे। टाटा बाबा। टाटा। बाय बाय। बाय बाय। इलू इलू। इलू का मतलब? I love you. I love you. ए, चल, चल निकल। हाँ। सियान आदमी ल कथे ओसने। परमुदिहा नहीं तो। फेर कसनो का गा, महूँ ला बड़ा मजा आ गे। अइसन पिक्चर नहीं देखे रहे हूँ कभू। तबीयत खुश हो गे मोरो। ये हेलो डार्लिंग हवस जी? आई हवों सियान, हवों। इंग्लिश में कथे। आई का बात हे, आज तो बड़ खुश नजर आत। अरे आज बड़ा मजा आ गया यार। आई का हो? अरे रायपुर गे रहे हूँ ना जी। हाँ। क्या जबरदस्त पिक्चर लगे रहा यार। आई ते वहाँ रायपुर में पिक्चर देखे जोड़ी। हाँ जी। आई। अउ फिल्म के नाम? आई, काय नाम हो? खबले बना दे जोड़ी। मर गेंव दाई, अइसनो पिक्चर होथे सियान? हाँ यार। हाँ दाई। अउ है ना? हाँ। हीरो के नाम? आई, काय नाम वो? सलमान खान। ये दाई, अइसने तोरे जइसे बॉडी वाला। मोरे जइसे बॉडी यार। हाँ दाई। ओकर हीरोइन के नाम? आई, काय नाम या? कैटरीना कैफ। ये दाई, मोरे जइसे का? तोरे जइसे यार। हाँ दाई। अउ वो ना, हाँ। क्या गजब के गाना गाए यार। आई, वह गाना घला गाए वो? हाँ यार। त का गाना गाए दाई? एला धर न त। आई, काला या? एला धर न त, ये दे। ये काय दाई? मोरे नाव के गोधना गोधना। ले देखे दाई, एला शरम घला नहीं लागे। ये अइसने गाना ल बतात रही। मोर नाव के गोधना गोधना बही हाथ मा। मोर नाव के गोधना गोधना बही हाथ मा। जन टूटे कबो, जन टूटे कबो, नहीं तोर हाथ ले मोर हाथ हा। मोर नाव के गोधना गोधना बही हाथ मा। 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 एला थोरको कन एको कन लाज शरम नइ लागे गौकी। यहाँ काय दाई हलाकान कर डरिस। कत्ते अपन घरवाली ल अइसने पटकत होही। अरे पिक्चर में करे तेला बतात हों यार। हाय दाई। अरे आजा जी मेरे डार्लिंग, आजा, आजा। कनिहा लचक गे बइरी। लचक गे डोकरी। त सियान। कइसे करबे? अइसने पटकबे त नइ लचकही। त कोन देखत हे यार? ए दाई, दुनिया में कतको देखइया। त देखन दे ना, हमर दोनों के बीच के बात हरे। ए दाई। वह बीच के बातें कथे दई। ए डोकरी। हाँ। घर मोला आज कैसे एकदम सुन्ना फाया फाया लगत हे यार। घर हा सुन्ना सुन्ना लागथे। एकदम सुन्ना फाया फाया अजीब ढंग के लगत हे यार। हमला तो हमर घर हा बनेच लागत दई। नहीं यार, लेकिन मोला ना आज पहली बार अइसन घर लगत हे जी। अब कोन जनी सियान? हाँ। हम हा तो देखथन हमर घर ला, हमला बनेच लागत दई। भांचा कहाँ हे? अई भांचा ल केहे? हाँ। भांचा हा तो स्कूल गे हावे। अउ किशन हा? किशन हा? हाँ। ओला खेत डहा भेजे हंव। अब भांचा स्कूल गे हे? हाँ, वो तो स्कूल गे हे दई। हाँ दे डोकरी, स्कूल के ओकर छुट्टी होय 3-4 घंटा हो गे, त अति जान ले कैसे भांचा लइका नहीं आए हे? अब कोन जनी सियान कैसे नहीं आए हे दई? नहीं यार, फिर मोला ना आज घर अजीब बेढंगा लगत हे यार। हाँ, तुमन ला बेढंगा काबर लागत बताओं? हाँ। तुमन गे रहे हो आंगा देवता के उद्घाटन बर। जगदलपुर। हाँ। हाँ। उहाँ लौटे हो 15 दिन में। हाँ। तेकरे सेती घर तुमन ला ना अटपटा लागत होही। नहीं यार, ओकर पहिली तो मैं 20 दिन, 25 दिन में घला आंव, लेकिन अइसन टाइप के मोला नहीं लगे रहिस अभी तक के घर ह तो। अब कोन जनी सियान? नहीं यार, मैं एक काम करथों। हाँ। गुरुजी ला पता करथों भला मैं, कैसे भांचा ल छुट्टी दिस कि नहीं दिस तेला। हाँ सियान, ले है नहीं? पता करके आओ। हाँ, ए गुरुजी। हाँ दाऊ जी। कैसे हम नमस्ते दाऊ जी। नमस्कार गुरुजी, नमस्कार। हाँ। कैसे हमर घर भांचा लइका ल छुट्टी नहीं दे हो जी? अरे, आपके भांचा के छुट्टी हो गे दाऊ जी। हाँ। लेकिन मैं जब चौकी से वापस आत रहे हों ना, हाँ, हाँ, तो हाँ। सीधा रोडे रोड जात हे आपके भांचा ह। रोडे रोड जात हे? हाँ, तो मैं कथों मिलन कहाँ जात हे? हाँ, ठीक बोलेस गुरुजी। तो कथे कि मैं नहीं रहा गुरुजी। हैं? नहीं रहा, ऐसे कथे। हाँ। मामी मारिस हे, ऐसे बोलिस। ए, मुंह संभाल के बात कर गुरुजी। आप पूरा बात ला सुनो ना दाऊ जी। भाई, पूरा बात, अरे पूरा बात ला सुनो। हाँ, बोलो। मैं हकीकत लइका ल देखे हों ते फिर मार खाए हे नहीं दाऊ, वो ह। मार खाए हे? हाँ, अउ मामी मारिस हे ऐसे कहा। मामी मारिस हे कहा? हाँ। लेकिन झूठ तो नहीं बोलत हस ना गुरुजी? दाऊ जी, आप मोर ऊपर शक करत हो। नहीं, देख, मोरो बाई हरे जी। हाँ। भांचा ला इतना प्यार करथे कि भांचा ला ऐसन मार नहीं सके। हाँ। लेकिन ते इतना बड़े झूठ न मत बोल गुरुजी। दाऊ जी। हाँ। आप ऊंचा आवाज में बात मत करो। ऊंचा आवाज के लेके बात करत हस जी। आप भांचा ला पर घर के लइका ला हो, हैं, आज साथ में आज तक बैठ के खाना खाए हो दाऊ जी? हैं? नहीं खा हों गुरुजी, हाँ, खाए बर। ए डहन घूमना, वो डहन घूमना, आज जब खुद के ऊपर विपत्ति पड़िस तब दूसरा ला आके ते डांटत हस, हैं? ठीक है गुरुजी। खुद अपन आप ला झांक के देख कि ते का करे हस तेला। ठीक है गुरुजी, तोला जितना बेइज्जती करना है मोर कर ले। हाँ, लेकिन एक बात, होए के लायक हस। एक बात याद रखबे गुरुजी। हाँ। अगर तोर बात गलत होही ना, हाँ। तो सोच ले तोर का हाल कर दूं गुरुजी। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। आज मोर एक झन भांचा बेटा बना के ला रहे हों, ओला घर से मार के निकाल दिस। ओकर ये हिम्मत, ओकर ये हिम्मत। कहाँ ये डोकरी हस वो? अई का होगे सियान? कहाँ भांचा, कहाँ है? अई भांचा ला ते हा स्कूल ले लाए बर तो गे रहे का हो? गे रहे हों, लेकिन दुनिया का बोलत हे? अई दुनिया का बोलत हे? दुनिया का बोलत हे? भांचा कहाँ है? ते मोला काबर मारथस सियान? मार खाने का। मोला मत मार, ते काबर मारत हस बाजी? काय भांचा बोल, साफ साफ बोल। सुनत हस सियान? हाँ। भांचा ला मेहा घर ले मार के निकाले। अरे हिम्मत रे पगले। ए, कोन से ला के खिलात रहे? भांचा ला कोन से ला के खिलात रहे? कि ते भांचा ला घर से मार के निकाल दे। नहीं होना मेरे घर में, नहीं होना। निकल जा मेरे घर से, निकल। मोर नजर से दूर हो जा। मोला माफ कर दे जोड़ी। ते माफी के काबिल नहीं हस। स्वामी मोला मैं नहीं रख सकूं। राखी लेना हो, राखी लेना स्वामी मोला, राखी लेना हो, राखी लेना राजा। कर दे राजा। ठीक है, तोला एक शर्त में रखे बर तैयार हूँ। शर्त मंजूर होही? ते जो शर्त कहे मोला मंजूर होही मालिक। ठीक है, मैं जात हूँ भांचा ला खोजे बर। अगर भांचा बोलही, मामी ला घर से निकाल दे, तोला घर से निकलना पड़ही रे पगली, घर से निकलना पड़ही। है शर्त मंजूर? हाँ मालिक। ला मोर झोला ला दे। हे भगवान, एक झन मोर लड़का कोंदा भांचा का हाल में होही, कहाँ दर दर भटकत होही भगवान, कब के खाए होही, कब के नहीं खाए। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।